बहुत जनी कहल है कि जौने कंपनी में काम करल प्रिंस भाई, ओ कंपनी में का बनला और कौन चीज बनी अगर कंपनियां पूरा हो जाई तो आप जान के आश्चर्य हो जाई आपके कि ये कंपनी में का बनला। ये कंपनी में का बनला आप जानल जाई एकदम सही है, आप आश्चर्य हो जाई। अब आप आपके पहले कंपनी दिखाई, ओकरे बाद बताई कि का बनला। कंपनी बहुत बड़हन बा, एकड़ में तो ना जानती कितना एकड़ में बा, लेकिन बहुत बड़हन बा। हमन के जौने प्रोजेक्ट में काम कइल जाता है, प्रोजेक्ट का नाम है मोप थ्री। मोप थ्री का मतलब ये हो गई कि मोप वन और मोप टू बन गईल बा। मोप वन और मोप टू बन गईल बा तो हमन तक जौन सी बने के रहल उ बनत होई। अब जान के आश्चर्य आपके होई कि हमन का बनला। तो आप गूगल कइले में पर सबसे ज्यादा सोना पैदा करे वाला देश के लिस्ट में उज्बेकिस्तान के नाम आवला। तो भैया ई मोप टू और मोप वन में सोना निकलला, सोना बनला, चांदी बनला और कई प्रकार के धातु बनला। तो भैया एहू में है मोप थ्री एडवांस टेक्नोलॉजी पर बनता। एडवांस टेक्नोलॉजी पर मतलब कि मोप टू और मोप थ्री का नाम है मोप टू और मोप वन पुराना टेक्नोलॉजी पर बा, लेकिन मोप थ्री जब बन जाई तो समझी सोना के फैक्ट्री बन गई भाई। हम पाथर से पत्थरे से यहाँ पत्थरन में सोना बा भैया। अगर हम यहाँ को आपके ना दिखाई, लेकिन हम कई पत्थरन के उठा उठा के देखले आई, भरपूर मात्रा में सोना बा। और मोप टू देखी भैया, मोप टू होहर बा और मोप टू आपके लौकी हल्का हल्का अगर हम जूम करब तो देखी देखी भैया मोप टू और मोप वन और ओहर बा और पीछे वो पहाड़े के पार। तो भैया देखी मोप टू बा, मोप वन और पीछे बा। तो मोप थ्री बनत आई, 2-3 साल हो गए बनत बनत। हमें लगा था 2-3 साल और लगी बनले में। देखी भैया एमे से सोना पैदा हुई, सोना निकली, कई से बड़ा हैवी हैवी अंदर में मशीन बा। हम और काम कैले हैं, लेकिन अभी ड्यूटी में ना जानी, आज रूम में बानी, आज छुट्टी बा। हम तो वर्कशॉप में काम करें, लेकिन यार भी हम काम कैले हैं। बहुत हैवी हैवी मशीन बा, बहुत एडवांस टेक्नोलॉजी का बड़ा बड़ा मशीन बा। थोड़ा कैमरा भी दिखावल अलाउ नहीं है, फिर भी मनोरंजन खातिर कुछ इंटरटेनमेंट खातिर आप लोगों के हम कुछ दिखा देला। तो भैया आप देख लेनी है, बहुत बड़हन कंपनी बा। एमन लगभग 10,000 आदमी काम करत हैं। पाकिस्तानी काम करल हैं, बांग्लादेशी काम करल हैं, भारत वाले काम करल हैं और तुर्की वाले काम करल हैं। तुर्की वाले के बाद फिर और कई देश के आवल आदमी काम करल हैं। बढ़िया बढ़िया देश के आदमी आके यहाँ काम करल हैं। ठीक है भैया, नमस्ते, राम राम। आप लोग कहीं लाइक शेयर कर देवल करी।